घोटकी मां मूंखे अपडेट कंदा हलूं। आदिलपुर लॻ ॻोठे पंजल सेतो वटि ॿुध माइनर खे 20 फुट घारो पइजी वियो आहे। तव्हांखे अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे। घोटकी मां आदिलपुर लॻ ॻोठ पंजल सेतो में बंद माइनर खे 20 फुट घारो पइजी वियो आहे। घारो पवण सबबि सवे एकड़नि ते बीठल फसल पाणी हेठि अची वियो आहे। आपाशी अमलो न पहुतो आहे, जॾहिं त ॻोठाणा पंहिंजी मदद पाइण तहत घारो बंदि करण में रुधल आहिनि। इन जा तफ़सील मालूम कंदासीं। घोटकी मां मुश्ताक लगारे खां। मुश्ताक आगाह कजो। जी, एक पासे आबादगार पानी लाइ एहतजाज कनि था, तो ॿिए पासे वाहन खे घारा लॻी रहिया आहिनि। घोटकी लॻ आदिलपुर भरिसां ॻोठ पिंजल सेतो भरिसां बंद माइनर खे घारो लॻो आहे। 20 फुट घारो लॻण सबबि सवे एकड़नि ते बीठल कमंद फुटी ऐं सब्जियुनि जो फसल जेको आहे पाणी हेठि अची चुको आहे। ॻोठाणो जो इहो चवण आहे त आपाशी अमले खे इतलाह कयो, पर आपाशी अमलो जेको आहे इतलाह बावजूद न पहुतो, तंहिं करे ॻोठाणा पंहिंजी मदद पाण तहत जेको आहे घारे खे बंदि करण में रुधल आहिनि। अञा ताईं जेको घारो बंदि न थियो आहे। जी, वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।